रायपुर जिला म हर दिन 100 मरीज के जांच कोरोना के लिए करे के दे गिस दिशा निर्देश। एम्स अस्पताल म कोरोना ले निपटे बर 1600 ऑक्सीजन बेड वाला बिस्तर के बंदोबस्त रखे गे हवे। देश के अलग-अलग राज्य के संगे-संग छत्तीसगढ़ म घलो कोरोना के एक घांव फिर प्रकोप बाढ़े के संकेत मिलत हे। अभी नया वेरिएंट JN.1 नाम के वायरस ह सक्रिय हवय। एखर बर लेके छत्तीसगढ़ सरकार भी अलर्ट अउ चेतावनी जारी करे हे। राज्य के स्वास्थ्य विभाग डहार ले सभी जिला में कोरोना के जांच ल बढ़ाए के आदेश दे गे हे। रायपुर के मुख्य चिकित्सा अधिकारी मिथिलेश चौधरी के कहना हे कि जहां कहीं भी कोरोना के लक्षण वाला कोई मरीज मिलथे, ओखर जांच करे के बाद ओखर सैंपल ल रायपुर के एम्स अस्पताल म भेजे जाए, जेखर से वहां कोरोना के नया वेरिएंट के जांच करे जा सके। संगे संग कोरोना ऊपर काबू पाए बर भी हर तरह से उपाय करे जात हे। मिथिलेश चौधरी के कहना रहिस हे कि जोन कोनो ला भी सर्दी, खांसी या हल्का बुखार के शिकायत होथे, ओला तुरंत अपन कोरोना के जांच कराना चाही। खास तौर से छोटे लइका, गर्भवती महिला और बुजुर्ग मन ला ऐसे लक्षण के बाद तुरंत जांच कराना चाही और घर से बाहर नहीं निकल के अपन आप ला सीमित रखना चाही, तभी बीमारी के ऊपर काबू पाए जा सकही। मुख्य चिकित्सा अधिकारी के यहू कहना रहिस हे कि कोरोना के लक्षण दिखे के बाद डरे के जरूरत नहीं है, बल्कि जांच करा के तुरंत इलाज कराना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में अस्पताल के इलाज के पूरा सुविधा मौजूद है। खास तौर से रायपुर जिला में ही 1600 से ज्यादा ऑक्सीजन वाला बिस्तर हवे। यहाँ पर्याप्त मात्रा में दवाई घलो उपलब्ध हवे और वेंटिलेटर के भी सुविधा यहाँ मौजूद है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।